तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है एक नया व्लॉग मा। अभी मैं हूँ रायपुर स्टेशन मा और मैं जात हूँ रायपुर ले मुंबई। और आप मन ला बहुत ही शानदार व्लॉग देखे बर मिलही और ये जर्नी आप मन ला बहुत मज़ा आने वाला है। तो देख सकता है, ये सामान है हमर, तीन ठा बैग है, एक ठा लैपटॉप के बैग है, भाई ये टांगे है अभी। और बस थोड़ा ट्रेन ह लेट है, 2.5-2 घंटा करीबन है, लेट हो गए है ट्रेन ह। सुबह 6 बजे आना रहिस और अभी 8:30 ले ज़्यादा हो चुके हैं। तो हमन वेटिंग करत हन और जल्द ही ट्रेन आही और हमर सफ़र चालू होही। तो बस बने रहा। संगवारी हो, हमर ट्रेन आ चुके हैं और ये है हमर बोगी नंबर B5, है ना। तो चला एकर अंदर में चलथन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन अपन सीट मा और इधर संजय बैठे ए करा और मैं ए करा बैठे हूँ। हमर 9-10 सीट नंबर है और हमर ट्रेन हो चुके हैं फिलहाल अभी चालू। लेकिन एक गड़बड़ हो गए, हमर जो ट्रेन रहिस ना मुंबई बर, वो चांपा से रहिस और हमन रायपुर से बैठे हैं, काबर कि रात के कहाँ रुकबो करके ना हमन रायपुर आ गए हैं, रायपुर से ट्रेन पकड़ के जाबो करके। लेकिन नियम कानून के हिसाब से चांपा से ही बैठना रहिथे। दो स्टेशन के बाद में टीटी हा एब्सेंट डाल देथे कि पैसेंजर नहीं आए हैं करके। तो वैसने होइस हे, एब्सेंट हो गए हैं और हमन 50-50 अभी बैठे हैं, कोई आही तो हमन ला हटे पड़ही, ऐसे वाला। तो बस चलो। तो संगवारी हो, हमर खाना आ चुके हे। एमा चावल हे, दाल हे, अउ का सब्जी हे, पनीर के सब्जी हे और आलू के सब्जी हे नॉर्मल, और मिठाई हे। तो चला खाथन। तो संगवारी हो, अभी रात के 11 बजत हे और गाड़ी ह कोई प्लेटफॉर्म म रुके हे और जगह के नाम है भुसावल जंक्शन करके, है ना। तो ये है, और एकर बाद में अभी मैं सुतहूँ और सीधा सुबह उठहूँ। और मैं थोड़ा ट्रेन के आप मन ला क्लिप कम दिखात हूँ, सीधा मुंबई के दिखाहूँ, काबर कि ना थोड़ा बहुत जन आसपास बैठे हैं ना, थोड़ा मज़ा नहीं आए बार बार कैमरा निकालना। बाकी ये है हमर ट्रेन, है ना, और ये है स्टेशन, देख सकते हैं जहाँ अभी हमन रुके हैं। और यहाँ से हमन ला जहाँ जाना है कल्याण जंक्शन, वो करीबन अभी 11 बजे थे, करीबन 4-5 बजे तक के पहुँचही सुबह, है ना। तो चला चला अंदर चलथन। संगवारी हो, हमर टिकट जो रहिस वो एलटीटी तक के रहिस, लेकिन हमन कल्याण जंक्शन में उतर गए रहेन, काबर कि मोर दोस्त के घर है वहाँ पर। वहाँ पर सामान वगैरह रख के, फ्रेश वगैरह होके हमन कल्याण जंक्शन में आ गए, जहाँ से हमन 30-30 रुपए के टिकट ले हन और यहाँ से हमन निकल पड़ेन सीएसटी की ओर। सीएसटी यानी छत्रपति शिवाजी टर्मिनल। और थोड़ा ही देर में खड़े खड़े सफर करे के बाद आसपास के सुंदर और बड़े बड़े बिल्डिंग देख के हमन पहुंच गए सीएसटी छत्रपति शिवाजी टर्मिनल में। चला आगे के व्लॉग सीधा बोल के चालू करथन। और अभी जस्ट हमन पहुंचे हन कल्याण जंक्शन से सीएसटी, सॉरी, छत्रपति शिवाजी टर्मिनल्स मा। और पीछे आप मन स्टेशन देख सकता। और यहाँ से हमन जात हन गेट वे ऑफ इंडिया मा, है ना। वहाँ से हमन बोट पकड़बो और कहाँ कहाँ जाबो आप मन ला आगे पता चलही। तो फिलहाल चलथन संगवारी हो, सूत गए रहेन ट्रेन में, अभी जाके मुँह धोए हूँ मैं। तो चला टैक्सी पकड़थन, यहाँ से कुछ 15, 20, 30 रुपये टिकट है, सीधा आप मन ला मैं वहाँ मिलता हूँ, है ना। संगवारी हो, हमन 30-30 रुपये दे के पूरा 60 रुपये में टैक्सी लेके वो मेन रोड में आए हन और वहाँ से एमा अंदर जाना है, चेकिंग करवाना है, तो बैग वगैरह ला रखना है। Border, border. तो बैग के चेकिंग हो गए संगवारी हो, और आप मन के सामने में है the gate way of India. चला, सबसे पहले ना हमन जात हन एलिफेंट केव्स, मतलब हाथी के गुफा बोल सकता है हिंदी में। तो वहाँ पर बोटिंग देखथन। और संगवारी हो, आप मन कैश लेके अइहा, ऑनलाइन के सहारे मत लेवा। बाकी जगह ऑनलाइन चल जाथे, ट्रेन वगैरह, बस वगैरह में, लेकिन यहाँ पर ना सारा मन ना नहीं ले ऑनलाइन। और ऑनलाइन के कैश करवइहा तो 500 रुपये के 550 पड़ही। एकर बर हमन पहले से एटीएम कार्ड ले कैश लेके आए हन। और ये है गेट वे ऑफ इंडिया, ठीक है। और वहाँ पर है समुद्र, जेकर बाद में भी समुद्र है ऊपर। और वो ताज होटल है, ओमा बाद में जाबो। फिलहाल अपन सीधा अभी एलिफेंट केव्स जाथन, ठीक है। एलिफेंट है। 290 रिटर्न। हाँ? 290 रुपये आना जाना। एक आदमी? एक आदमी का। टिकट दिया नहीं? हाँ? टिकट नहीं दिया? टिकट नहीं दिया? नहीं दिया। जाइए सर, जाइए, बोर्ड लगा, जल्दी जाइए। ये वाले। चलो, चलो। संगवारी हो, हमन नाव में बैठ चुके हन, बोट में। संगवारी हो, पूरा 1 घंटा 10 मिनट के सफ़र करे के बाद हमन पहुंच गए हन एलिफेंट केव्स मा। और मैं आप मन ल दिखात हूँ हमन कहाँ मेर हन। देख सकत हा अभी, वो देखो पहाड़ है, नाव खड़ा करत हे। तो अभी हमन एदे ट्रेन के टिकट कटवाए हन, मतलब यहाँ पर सामने में ट्रेन है छोटा सा, है ना, गाड़ी टाइप के। तो अगर आप मतलब पैदल नहीं जाना है तो ट्रेन में जावा, ज़्यादा नहीं है, कुछ 8 रुपये कुछ है, 8-10 ऐसा कुछ हमन कटवाए हन। और ये है ट्रेन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन, मतलब ये रेलवे स्टेशन नहीं है। जैसे कि आप मन देख सकते हैं, छोटा सा इंजन है, है ना? तो यही स्टेशन है, देख सकते हैं आप मन। ये एकर मार्केट छोटा सा। संगवारी हो, देखा, पहले 290 रुपये के टिकट, ओकर बाद में कितना के टिकट? ओकर बाद में 30 रुपये के टिकट, 15-15 रुपये, ओकर बाद में ये 10 रुपये के टिकट। तो संगवारी हो, करीबन 10 मील आप मन ला, शायद नहीं पता वो 10 मील कहिस कि 10 मिनट कहिस, उतना हमन ला चलना है। कतना कतना सीढ़ी चढ़े हन। तो संगवारी हो, मोर पीछे में हे वो गुफा, जेकर बर हमन अतना दूर से आए हन और बहुत ज़्यादा पसीना पसीना हो गए हन, जैसे कि आप मन देख सकता, ठीक है। संगवारी हो, देख सकता, खतरनाक गुफा है। ओ, ये देखा, थोड़ा सा टूट गए है। शिव जी के शिवलिंग है ओकरा। चलेगा। कल्याण सुंदर मूर्ति। संगवारी हो, बहुत ही सुंदर जगह है और एला एलिफेंट केव्स एकर बर कहिथे मोर हिसाब से कि हाथी ले बड़े बड़े गुफा है। पीछे आप मन देख सकता, बहुत ही सुंदर है और थोड़ा थोड़ा टूट चुके हैं, है ना। भगवान शिव जी के यहाँ पर शिवलिंग है और भी बहुत सारा शिवलिंग यहाँ पर सामने में है, मैं आप मन दिखात हूँ। मैं चप्पल पहने हूँ एकर बर, मैं यही मेर ले दिखात हूँ, देख सकता है, देखा, है ना, शिवलिंग है वहाँ पर, है ना, ये देखा, देख सकता कतना खूबसूरत है। अगर आप मन के साथ में कैमरामैन नहीं है, अगर आप मन दोनों कपल मन आए हैं ना, तो एती गार्ड मन ना फोटो खींच देथे आप मन के। वो देखा, वो देख, खींचथे, देखा, वो देखा, खींचथे, खींच के देथे, बढ़िया है ना। तो संगवारी हो, अतना ही रहिस, दो गुफा है, एक गुफा ये पीछे में है मोर, देख सकता आप मन, और एक गुफा ओ पार है, है ना। और दोनों में शिव जी के शिवलिंग है और ओ पार कुछ बैठे के है शायद, है ना। तो अभी हमन चलथन यहाँ से, थोड़ा सा एती ओती देख लेथन, है ना। फिर ओकर बाद सीधा बोट में, और बोट 6 बजे निकलही कहे रहिस, लेकिन हमन जल्दी भी जा सकथन। संगवारी हो, नीचे में रुके हन, बहुत ज़्यादा थक गे रहेन और भूख भी लग रहिस। तो ये है ढाबेली, है ना, और मैं मंगाए हूँ, का मंगाए हूँ? मैं मंगाए हूँ वड़ा पाव, वड़ा पाव, है ना। तो वड़ा पाव और दाबेली खा रहे हैं। यो 7 बजत हे और हमन 1 घंटा, मतलब 6 बजे निकले रहेन और 1 घंटा में पहुंच गए हन। चला आप मन ला मैं ताज होटल दिखाता हूँ, आप कैसे दिखत हे रात के। संगवारी हो, जैसे कि आप मन देखे, बहुत ही प्यारा और सुंदर दिखत हे, रात के समय हो गए हे और हमन भी एकदम थक गए हन, बहुत ज़्यादा पसीना पसीना हो गए रहेन, आँखी कान एकदम किक हो गए हे। एकर बाद हमन जाबो अपन रूम में, नहाबो, फ्रेश होबो, ओकर बाद ठीक लगही, है ना। और पीछे देख सकता, गेट वे ऑफ इंडिया है और ओकरा है the Taj hotel, जहाँ पर अटैक होए रहिस। आप मन धुरंधर में भी देखे होइहा, बाकी तो जानते अच्छा। ठीक है संगवारी हो, ये रहिस आज के व्लॉग, है ना। छोटे से व्लॉग होही शायद, हम ज़्यादा लंबा नहीं होही। बाकी अब चलथन होटल, मिलथन अगला व्लॉग के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।